महत्त्वपूर्ण व सभा ज्याझ्वःया सभापतिज्यू, अले मञ्चय् च्वंदीपिं पार्टी नगर समितिया इन्चार्जज्यू, अले उद्धव सर, अथे थें तुं वडा अध्यक्षज्यू, अले केन्द्रीय सदस्य सृजना सैंजुज्यू, अले थन झायादीपिं सकलें थकालिपिं, झी अग्रज कार्यकर्ताज्यूपिं, अले सकलें पासापिं। झी पार्टी स्थापना दिवस धायेबलय् धात्थें धायेमाल धाःसा झी जीवनय् झी जन्मदिन त झीसं हानेज्या याइ, अथे धायेथें तुं झीगु पार्टीयागु जन्मदिन थौं स्वयाः 45 दँ हां झीगु पार्टी गथे जन्म जुल, अले गकदँ हज्यात, अले नाप नापं 46 दँ क्यनेगु, कन्हय्‌लिसें 46 दँ क्यनेगु जुल। झीसं न्हापा छु छु यात, व नं जनतात कानेगु, लिफः पुलः स्वयेगु, अले नाप नापं थौंकन्हय् छु यानाच्वना, अले लिपा झीसं छु यायेगु, व फुक्कं खँल्हाबल्हा यायेगु दिनया रूपं झीसं पार्टीयागु स्थापना दिवस मानय् यानाच्वंगु खः। अले अथे धायेबलय् न्हापा न्हापा छु यात धायेगु सन्दर्भय् जिमिसं थनाच्वंगु जिपिंया तेस्रो पुस्तायापिं जुल, दोस्रो पुस्तायापिं नापं मखु, पार्टीयापिं नकतिनियापिं धाःसां जिल। अले न्हापायागु खँ जिमिसं हालाच्वनेबलय् उलि सुख दइ मखु। अले थौंकन्हय् छु जुयाच्वना, अले झी गथे हज्यानाच्वंगु दु धायेगु विषयय् जिमिसं खँ ल्हायेगु कोसिस यानाच्वनागु खः। नकतिनियागु सन्दर्भय् धायेगु जुल धाःसा थ्व एमसीसी धकाः गुपति धाःगु खः। थ्यंकं स्वयेबलय् सामान्य थें च्वं, तर थ्व ति झी 72 साल वैशाखया 12 गते छन्हु गु भ्वखा ब्वःगु खः, व लाःगु जुल धाःसा हरेक दिन भ्वखा ब्वयाच्वनी का थन झीथाय्। हरेक दिन मनू सिंगः च्वनी, हरेक दिन झीत आपत परे जुयाच्वनी। उलि खतरनाक गुपति व। व चानचुनेगु पति खँ मखु। झी थ्व सियाः नं मस्यू थें च्वंपिं छता पक्ष दु। अले स्यू स्यू तान्तां अझ गुनपंच यानाच्वंपिं छगू नं दु। अले थुकिया साप जिक विरोध यानाच्वंपिं नं दु। झी छम्ह जर्मनीयाम्ह तसकं न्हापा नं आना ल्वापु ल्वापु जू बर्टोल्ट ब्रेख्ट धायेमाः छम्ह कवि दु। वय्कलं छु धाये धाःसा साप न्ह्यलाच्वंपिं मनूत यक्व दु। अपिं छाय् न्ह्यलाच्वंगु जुइ धाःसा खराब छगू समाचार दु, व खराब समाचार अमिसं स्यू हे मस्यूनि जुइ। वय्कलं कविता छपु च्वयादियो। अथे थें तुं थ्व एमसीसी धायेगु गुलिं मस्यूपिं न्ह्यलाच्वंगु दु, गुलिं व कन्हय् छु जुइ धायेगु मसियाः नं न्ह्यलाच्वंपिं दु, गुलिं सिक सिक नं न्ह्यलाच्वंगु दु। तर झीगु नेपाल मजदुर किसान पार्टीं सुझबुझ, झीसं न्हापा छु जू धायेगु नं स्यू, छु जुयाच्वंगु दु धायेगु नं स्यू, लिपा छु जुइ धायेगु नं स्यू झीगु पार्टीं। अकिं विरोध यानाच्वंगु का। जिं छिकपिन्त धायेच्वने माली मखु, झीगु पार्टीं थौं स्वयाः 50 दँ हां भियतनाम धायेगु झी थन नं उलि तापाःगु देश मखु। व भियतनाम धायेगु अज्याःचाःगु देशय् नं अमेरिकां सास्ती याये जिगु सास्ती याःगु। आना गुलि मनू दउ खः, उलि हे बम क्वफं ब्यू। उलि मचात स्याः, उलि मिस्त स्याः, उलि मनूत स्याः। तक हे आनाया व विकिरण न्हापा बमया असर तक नं आनायापिं मनूतय्के दनि। झी क्वमचाःनि। आना चा थ्यंक गः मुया स्वःसा तक नं बम लुयागु तिनि, बम मुयागु तिनि। भियतनाम धायेगु देशय्। व देशया विषयय् थन झीपिं अग्रजतय्सं भियतनामय् जूगु युद्ध बन्द या। अमेरिका भियतनामं लिहां वं धकाः नेपालय् छगू हे जक पार्टी, झीगु पार्टी हे जक विरोध याः, झीगु पार्टी हे जक आन्दोलन जुलुस याः। अले उलि याःबलय् अमेरिकायापिं नं झी युद्ध विरोधीत युद्ध याये मज्यू, थ्व मनू जुयाः मनू स्यायेगु छता याये मज्यू। व धाइपिं मनूत फुक्कं अमेरिकायापिं नं उत्साहित जुल, अले व युद्ध समाप्त जूगु खः। झीगु पार्टी नं सन् 1975, अथे धायेबलय् 45 वर्ष हां स्थापना जू। व युद्ध नं 20 दँ तक ला जू। 1955 लिसें 1975 तक युद्ध जू, 20 दँ तक। हींगुदा व चानचुन का। हींगुदा व सछि व चय्न्हु व गुलि दिन धाये अथे दःगु। उलि 20 दँ तक आना बमबारी का बमबारी जुयाच्वं, सुनां हे याःगु मखु। व अमेरिकां याःगु, व फ्रान्सं याःगु। आनायापिं मनूतय् उलि तक दुःख जूगु का। छाय् अमिसं आना कम्युनिस्ट व्यवस्था लागू याता जक? छाय् अमिसं अमेरिकां धथें मच्वना जक? अथे यायु अमेरिका धायेमाः सु खः धायेगु नेपालय् दक्वसिया मध्ये म्हास्यूमाः, अले अमेरिकाया विरोध यानाच्वंमाः पार्टी सुं दःसा नेपाल मजदुर किसान पार्टी का। उकिं हे थ्व अया थ्व एमसीसी अया अप्वः द्वं वयेत खापारक चाय्‌क च्वंपुं तिनि। नेपालयाम्ह सरकारं अमिसं बाछान लाय, थमिसं दुकायेत ताउँ जुल, खबरदार, दुकाये दइ मखु। थ्वपुं द्वंवइगु धायेगु, थ्व झीगु नेपाल देश मरुसां जिल, थन न्ह्याक्व हे बमबारी याःसां जिल, युद्ध याःसां जिल धायेगु पति ठहर हे जुइ धायेगु किसिमं नेपाल मजदुर किसान पार्टीं, झीगु पार्टीं झीसं ल्वःच्वंगु, हालाच्वंगु, सः थ्वय्‌काच्वंगु कारण थ्व खः। अथे थें तुं झीसं सिया, अथं स्वयाः झी 20 दँ हां धकाः धाःसां ज्यू, 20 दँ 25 दँ हां तिनि इराक धायेगु देशय् नं अपुं छमिथाय् प्रजातन्त्र हयेब्यु धायेदियो वांगु खः, इराकय्। अःतक नु आना 48 मांलिसें 100 मां मनू इराकीत सिंगच्वंगु दक। 48 मांलिसें 100 मां। न्हिन्हिं बम त्वःति, न्हिन्हिं छु छु जुइ, अःतक नु युद्ध क्वचाये धुंकल, तर आना शान्ति मरुनि। अथे जुइ अमेरिका धायेगु द्वं मवतले द्वंवइ मखु, द्वं वइ ला धायेकिं वं त्वःति मखु। आपाःचा अपुं सास्ती याइ पुंपति। झी महिषासुर पुरा हे। अथे थें तुं कोरिया धायेगु देश, व नं छधिका जुयाच्वं, अकिता नं बाउ टुक्रा मयातले अपुं लिहां हे मवां। अःतक नं दक्षिण कोरियाय् झी 48,000, 45000, अथे धाये 5000 ति अपुं सेना आना च्वंच्वंगु दनि। चाकःलिं अपुं अमेरिकी सेनात च्वंच्वंगु दनि थासय् थासय्। जनतात दुःख बिया निम्ति, शान्ति हयेया निम्ति मखु, अमिसं धथें तयेया निम्ति। अमेरिकीत धाःसा गथे धाःसा विश्वय् दक्वसिया मध्ये घमण्डीपुं सु वर्ग धाःसा अमेरिकीत। विश्वय् हे अपुं छाय् ले धाःसा जिमिके थुलि अस्त्र शस्त्र द, जिमिके थुलि ध्यबा द, जिमिसं धथें च्वनेम्ह, संसारयापुं फुक्कं जिमिसं धथें च्वनेम्ह धाइपुं पति खः अपुं। अले अमिसं धथें च्वनेगु मखु धाल कि अमिसं न्ह्यागुसां याइपुं पति जुल का। उकिं झीसं अमेरिकाया विरोध यानाच्वंगु। सुनं सुनं हे चुइक हे नुगः मछाःबलय् थ्व 2019 सालया खँ जुइ मखु जितः लगे जू। 2019 सालया। 2017 सालय् पञ्चायत लागू जुल। पुसया 1 गते अया थौं माघ तिनि। पञ्चायत लागू जुइ धुंसाथं फुक्कं थरथर काँपय् जुइ आत्मसमर्पण याःगु जुल। झीसं पहिलो पटक भियतनामया विषयके भियतनामय् अत्याचार जुल, अशान्ति जुल, बम क्वफात मजिल धायेदियो थनयापुं जनतातय्सं आन्दोलन याःगु, संघर्ष याःगु। पहिलो नेपालया इतिहासय् पहिलो अन्तर्राष्ट्रिय झी विषयके जू पञ्चायतं ल्हातय् तये धुंसाथं तुं पहिलो पटक जू। अथे धायेबलय् 19 सालया खँ, झी लगभग झी 76 77 सालय् रहे। झी 50 दँ तक झीसं 50 दँ 55 दँ तक लगातार मदीक अमेरिकी साम्राज्यवाद गति लाकी मखु ना, भिन जुइ मखु, थुमिता दुकाये मज्यू धकाः ल्वःच्वंगु पार्टी झीगु पार्टी। उकिं वय् झीसं थ्वकिया विषयके अपुं द्वंवयेत तांगु, अमिसं क्यंगु झीत ध्यबा क्यंगु जुल नेपाल सरकारत। थ्व ध्यबाया कारण थ्वपुं पालि भफुपुं जुल। झीसं धायेच्वंगु खबरदार, छमिसं ध्यबा धाबाया यक्व लोभ लाभ याये मते। विकासया नामय् अमिसं विनाश यानाबी, सिरकबी। छमिगु नं सरकार दइ मखु थन, अमिम्ह हे सरकार दइ। झीसं धायेच्वंगु व। अले मेगु थुकिया विषयके झीसं ठ्याक्कै सीके माःगु छगू मेगु छु दले धाःसा, झीम्ह नेपाल मजदुर किसान पार्टीयाम्ह अध्यक्षज्यूं 2048 सालय् का। अथे धायेबलय् बहुदल वय्‌काथं चुनाव जुल, चुनाव जुय्‌काथं झी दाइपुं त्यं झाये धुंकल, संसदय् झाये धुंकल। पहिलो पटक आना 48 49 सालय् झी दाइनं छु धयादिल धाःसा, नेपाली कांग्रेस छगू जक पार्टी दु, न्यगू पार्टी दु नेपाली कांग्रेस। थ्व एमाले धायेमाः नं भाइ कांग्रेस। थ्व कांग्रेस स्वये छुं जुइ मपाः, उबलय् घोषणा यानादीगु का। धायेबलय् थ्व नं 30 दँ दत धया। 24 दँ गुदा दौ खँ जुल। 24 दँ ति हां दाइनं अथे घोषणा यानादीगु। स्वयादिसँ सा। नेपाली कांग्रेसयाम्ह शेरबहादुर देउवां अमेरिकात दुकायेत वं हस्ताक्षर याः, वयागु सरकारया पालय् वयाम्ह मन्त्रीत अमेरिकाय् छ्वया। अयाम्ह ओलीयाम्ह मन्त्रीत नं ओली, अयाम्ह प्रधानमन्त्री ओलीत अमेरिका छ्वयाबिया। ज्यू, छपुं न्हापायाम्ह सरकारं, देउवा सरकारं छु याःगु खः, जिमिसं नं व हे याये धयादिया, झी सही गिर याःगु दु। व धायेगु छु ले धाःसा, जिमिगु सरकार जोगय् बिया, नेपाली कांग्रेसं छु छु याःगु खः, जिमिसं नं व हे जक याये, जिपुं कम्युनिस्ट काम्युनिस्ट चाहिँ मखु धकाः अमिसं अपुं सही छाप तायेगु अपुं पतिक। न्हापा मनमोहन धायेमाः नं प्रधानमन्त्री जू, एमालेयाम्ह नेता मनमोहन अधिकारी। वय्‌कलं फ्रान्सय् झाःबलय्, अमेरिकाय् झाःबलय्, मखु, जिपुं अथे कम्युनिस्ट, छमिसं मतिइ तःथें जिपुं कम्युनिस्ट मखु। जि अमेरिकां छु छु धाल, युरोपयापुं देशयापिसं छु छु याःगु खः, छु छु यः धइ, जिमिसं व व याये। झी कोका कोला धायेगु गथे नां खः, फ्यान्टा धायेगु गथे नां खः, जिमिसं नं कम्युनिस्ट पार्टीया अथे हे छगू नां जक तयागु, ज्या जि जिमिसं कम्युनिस्टया ज्या याये मखु धयादिया अपुं आना वंगु झी साफ जिक झी माने मिने यं वपुंक। अःतक थ्वमिसं नेपाली कांग्रेसं याया थें थ्वमिसं याःगु याःगु कारण छु ले धाःसा आत्मसमर्पण। जिपुं कम्युनिस्ट काम्युनिस्ट मखु, जिमिसं, छमिसं छु छु धाउ खः, छु छु धाइ, व व याये धकाः धाउपति। उलि ग्याःपु खँ, थेकं स्वयेबलय् अप्वः खँ थें च्वं। अमेरिकाया सहयोग भचा दु कायेउ, अमेरिकाया सहयोग भचा कायेउ खँ उलि जक मखु। झीउ देश थ्व रणमैदानया, युद्धया मैदानया, अमेरिकां धथें च्वने मालिउ। कन्हय् वया प्रधानमन्त्री, कन्हय् वया राष्ट्रपति, अमेरिकां सुयात ल्यला व जुइउ। उलि झी ग्यापुसे च्वंपति थ्व खँ। अले उकिया लागि साफ जिक झी ब्वले कुबिमासु भारत। भारत व अमेरिका मिले जुय थ्व देश नयेउपति दाउ जक खः। अले थ्व अयामा एमाले माओवादीयापु नेतात थ्वपु नं झी न्हापा न्हापा मेथाय् मेथाय् गथे याउ खः अमेरिकां, थ्वमिता नं प्रयोग याये ज्यूतले प्रयोग याइ, प्रयोग मजुल धाइकि थ्वमिता सिर्क छ्वयाबीक। न्हापाया सद्दाम हुसेन, इराकयामा राष्ट्रपति सद्दाम हुसेन नं धाइबलय् छु धाइ धाःसा थ्व अमेरिकां हे दय्कमा। सुरुखय् अमेरिकां चहचह यात, अमेरिकां धथें च्वंतले वता सत्ताय् दय्तला, अमेरिकां धथें मच्वने वं वता फाँसी बियाबिला, सिर्क बिला, स्यं बिला। अथे हे याइउ। अमेरिका धायेमा अकिं झी मेमेपिसं धाइबलय् युज एन्ड थ्रो धकाः धाइ। झी काये ज्यूतले, ज्या काये ज्यूतले काइवं, ज्या काये मज्यू यानि म्वाक जपां तइमा मखु, स्यं हे छ्वयाबीमा। यक्व देशय् अथे याउ द, देश टुक्रा टुक्रा यां ब्यू द। युगोस्लाभिया धायेउ छौ देश दौ, व देशता नं अथे टुक्रा टुक्रा, खु टुक्रा वं विभाजित यां ब्यू। गना गना व वाना, अना अना व देशय् टुक्रा यां बीमा, अनापु नेतात धाको स्यं बीमा पति। उलि ग्यापु। उकिं झीसं इले हे झीसं होश पुर्याये माल। थ्व अप्वः खँ मखु। थ्व झी ह्याँपु खँ मखु जक झीसं नेपाल मजदुर किसान पार्टीं थकिया विषयखय् झी थें विरोध यां च्वंगु, जनतायात सचेत यां च्वंगु छौ कारण थ्व जुल। अझ जिं पार्टीया विषयखय् जिं हाकनं छकूचा जिं धाये। झीउ हे वडाय् खः गातापाल। झी 72 सालय् भ्वखा ब्वःबलय् फुक्कं स्याउ चासोयाउ विषय, छेँ मरु, मनू मरुयाउ खँ मेता जुल। पहिलो प्रश्न फुक्कसिनं न्ह्याथाय् नं फोन यां हःसां बनेपा, धुलिखेल, येँ, यलय्, पनौती न्ह्याथाय् थजु फुक्कं स्याउ पहिलो चासोयाउ विषय छु ले धाःसा गातापाल दनि ला कि मत। व प्रश्न जू निसा। गातापाल मत हं कि सुनं अथे धाल कि मखुसा गातापाल दनि ला कि मत। गातापाल दनिसा मेपुन यक्व दनि, गातापाल हे मरुसा आश मार्यात। व जू निसा। न्हापा न्हापा नं जिं नं न्यंत्याउ अजिपुं न्हापा न्हाय्पुं 90 सालया भ्वखाय् ब्वःबलय् छुं छुं हे खाने मत, दइ मखुत, दइ मखुत, दइ मखुत। फुक्कसिया पीर मनू दनि ला कि मनू मत मखु कि गातापाल दनि ला कि मत। अथे अन्यौलिता छु धाइ धाःसा धरोहर धाइउ। व मापन याइउ, व शहर, व बस्ती गना तक ग्यनी, गुलि तक जुइ धायेउ मापन याइउ, झी नापी निपी याइउ धाये थें तुं। अकिदाय् थौ ज्यान, अकिदाय् थौ प्राण माने याइउ। अन्यौलिता छु धाइ धाःसा धरोहर धाइउ। झी ल्वहं नं च्वं द, अथे धाये थें तुं झीसं थ्व झीउ पुस्तां दय्कौ मखु निसा। 300 व लगभग लगभग 20 दँ गातापाल दय्कौ या 320 दँ 25 दँ क्यन निसा। न्हापायापु मनूतय्सं दय्कौ, तर अःतक नं झी गुलि स्वापू थेकं स्वयेबलय् झीसं दय्काउ थें तुं, झी हे थें तुं, झीगु हे थें तुं, छुं हे छुं हे मपाः, झीगु हे। अथे धाये थें तुं पार्टी धायेउ नं छु धाःसा झीसं उकात हे भः पिये मालिउ, उकात हे माने याये मालिउ। मेपिसं नं छु सोचे याइबलय् धाःसा ख्वपयापु मनूतय्के मेपिनि छं छु दय्क च्वंगा, छु यं च्वंगा, छमिउ छेँ गे गथे, व चासोया पहिलो प्राथमिकताया विषय जुइ हे मखु। छिकपिन्सं झीसं मतिइ तयेबलय् खँ ल्हायेबलय् व प्रश्न स्यू दँ, झीउ पार्टीया खँ छु दले? दाइपिनि छु यं च्वंदिला ले? झीउ पार्टीया हालखबर छु दले? पिने ज्यासं वांपिन्सं नं व हे न्यनी। झीउ पार्टीया गतिविधि छु जुया च्वं द, संगठन छु जुया च्वं द, झीथाय् छु जुया च्वं द, झीथाय् छु जुया च्वं द धायेउ अर्थ झीथाय् व लां सिया च्वं द ला कि मरु, व जक खँ धौ मखु। झीथाय् व हालखबर, झीउ पार्टीया हालखबर छु दौ? व धायेउ चिज, अर्थात् झी विश्वयापु मनूतय्सं, मेथाय् मेथाय्यापु मनूतय्सं सकसिया हे चासोया विषय छु जुइ ले धाःसा झीगु पार्टीया अवस्था छु द? झीसं गथे ग्वाहालि यां च्वंगा? न्हापायापु पुलांपु मनूतय्सं ज्यू थें मज्यू थें सास्ती का सास्ती नय, पञ्चायत लिसें ल्वंग, मुकाबिला यंग, जेल नेल भोग यंग दय्काउ पार्टी ठीक जुल ला कि मजू? चासोया विषय जुइ स्वाभाविक नं खः। गथे गातापाल न्हापा झी इन्जिनियरिङ कलेज नं उबलय् दौ मखु, इन्जिनियरत धायेफु छम्हं दौ मखु। अन्यौ इलय् हे व दय्कतःगुलिं आपाचा अकियाउ झी शान बढे जूगु, महत्व बढे जूगु। अथें तुं थें इन्जिनियरिङ आन्जिनियरिङ फुक्कं दौ जुल धाःसा उलि तःधंगु खँ मजुइउ जुइ। छुं छुं हे ज्ञान विज्ञानया उलि विकास मजूबलय् आपाढं संसारय् अमेरिका धायेउ देश आपाचा हारान जुया दुनियाँय् फुक्कं राज्य यः जूम्ह अमेरिका धायेउ देश पत्ता हे लगे मजूबलय् झीसं ङाता पोल दय्‌कौ, झीसं व भार्वा च्वयाः ध्वाखा दय्‌कौ। अथे जूगुलिं झीगु महत्व बढे जूगु। अथे धाये थें तुं ख्वपयापिं मनूत न शिक्षाखय् उबलय् हने ला, थौं स्वये ङय् दा हां। छुं छुं हे आर्थिक रूपं नं हने मखु, शिक्षाया हिसाबं नं हने मखु, ज्ञान विज्ञान छुं छुं हे किसिमं झी उलि धात्थें खय्‌क धायेमालसा हने मखु। तर अज्याःपिं मनूतय्‌सं छु दय्‌कल ले धाःसा नेपालय् सुनां सुनां हे याये मछौ, याये मफौ किसिमं झीसं पार्टी दय्‌कल। झीगु नेपाल मजदुर किसान पार्टी। थ्वमिसं छुं छुं हे यंनइ मखु। थेकं स्वयेबलय् छजु वसःया बांलाक पुने मफःपिं अज्याःपिं मनूतय्‌सं मार्क्सवाद, लेनिनवाद, माओत्सेतुङ विचारधारा मखु ला धाये। आपाःचा हिवाय् चिवाय् यंतःपिं मनूतय्‌सं पार्टी दय्‌कल धाःबलय् मेपिनिया लागि छगू हे थ्व, ओहो, गुलि तःधंगु खँ जुल जि। अयागु सन्दर्भय् स्वयेबलय् उलि तःधंगु खँ मखये फः, तर उबलय्‌यागु सन्दर्भय् स्वयेबलय् राजा, जिं स्वयेबलय् नारायणहिटी उबलय् गुलि किसिमया भूकम्प वाना जि। राजातय्‌या निंतिं, ओहो, थ्वया मखु थें जुइ जुल धायेदिल। तसकं जिं स्वयेबलय् नेपाल मजदुर किसान पार्टीया स्थापना धाये उबलय्‌सिया लागि तःधंगु झी छु धाये व? झी आविष्कार खः। मजदुर व किसानतय्‌या लागि छगू किसिमया झी द्यः क्वं बिज्याःगु बराबर खः, अथवा द्यः हे झी धरती वःगु बराबर खः। तर मेपिनिया लागि, अथे धायेबलय् भारतया लागि, अथे धायेबलय् उबलय्‌सियापिं राजातय्‌या लागि थ्व मखु थें जुल न्हाय्, थ्वमिसं छु तक याइ धाये, अमि साफ मनय् नं भ्वखा ब्वः जुइम्ह, अमि छेँय् नं भ्वखा ब्वः जुइम्ह। उलि तक जूपति झीगु नेपाल मजदुर किसान पार्टी। अथे मखु जुल धाःसा जिं धाये, 2031 सालया माघ 10 गते झीगु पार्टी स्थापना जुल। 4 दँ तिनि क्यंबलय् 4 दँ पुन्हि झी छेँय् नं 4 दँ पुन्हि तक बांलाक हे माने याइ थें च्वं। 4 दँ तिनि दःबलय् झी पार्टीयाम्ह अध्यक्ष झी दाइता, नारायणमान दाइता दरभंगाय् च्वंद्यूबलय्, उबलय् इन्डियाय् च्वंद्यूबलय् हे वय्‌कःयात गोलिं कय्‌कौ। गोलिं कय्‌कौ ला अय्‌नं कय्‌कौ मखु। थ्वमिसं थ्व हे किसिमं नेपाल मजदुर किसान पार्टी हज्याक यंकः च्वन धाःसा थ्वमिसं देशय् कम्युनिस्ट व्यवस्था हयाबी। थ्वमित अहे सिरकेम्ह धायेदिल अपुं इन्डियायापिं मनूत, इन्डियाया र धायेगु जासुसी संस्था द, अले दरबारयापिं मनूत न्यंगु पक्ष मिले जुयाः याःगु ज्या खः। अथे तक याःगु। व अय्‌म्ह नं बदला कायेम्ह वयां अय्‌नं तुं यानाः खइ मखु। धायेबलय् झी व छगू घटना नं झीसं मतिइ तये। नाप नापं झीसं 2036 सालय् घोषणा जूगु जनमत संग्रह, व जनमत संग्रहखय् झीसं थ्व पञ्चायत सिरके हे खः। झीगु पार्टी लाइन क्यं मेपिं थारा थारा न्हुयाच्वंबलय् मेपिं पञ्चायतय् शरणय् वंगु, झीगु पार्टीं क थ्व पञ्चायत अत्याचार जुल, थ्व सहयोग च्वनेगु मखु। थ्व जनमत संग्रह 37 सालय् जुल, व जनमत संग्रहखय् झीसं भाग कायेगु, दुने हे वंगु, थ्वयात अहे सिरक छ्वयेगु। झीगु पार्टी अथे दःबलय् दरबारयापिं साफ जिक अमि काथा मछ्यूं। उकिं उबलय् छगू घटना जूगु द, व जितः लगे जू 45 साल हायागु घटना, 42-43 साल जुइमा जिके ठ्याक्क साल याद मत। पहिलो पटक राजां दाइता नापलायेत ताउँ, तर उबलय्‌यापिं फुक्कं फुक्कं दरबारयात मखु थें जुल, मखु थें जुल। वय्‌कःलिसें नापलाक धाःसा, दाइलिसें यदि राजा नापलाक धाःसा, थाहां मेकादँ जुइ धायेदिल। पहिलो पटक झी नापलाये जक झी थेकं च्वय् पिब्वये धुंकूपति कार्यक्रमय् क्यान्सिल ब्यू। आपाःचा अपुं क्याउ। अले झीगु नेपाल मजदुर किसान पार्टीया विषयखय् साफ जिक थुलि गलत प्रचार याउ, थुलि गलत प्रचार याउ कि झी दाइपिनिगु विषयखय् साफ जिक इमिसं मखु मखु प्रचार याउ। व फुक्कं स्वयेबलय् अपुं गुलि तक थारा न्हुरा अकिं सियेत। झीसं याउ आन्दोलन, झीसं याउ संघर्ष हे दये दनि। मेपिनिया लागि मेपिसं याये मफउ मफउ ज्या झीगु पार्टीं याउ। अथे धायेबलय् मेगु हे छगू 2039 सालय् व स्वये हानं द्वहं खः। झीसं यां स्थानीय निर्वाचनखय् झी अथे धायेबलय् गाउँ पञ्चायत, नगर पञ्चायत, उबलय्‌सिया जिल्ला पञ्चायतखय् झीगु पार्टीं पञ्चायतया दुने वानेगु, पञ्चायतया हाकः च्यायेगु। देशता ब्यू उबलय्‌सिया लागि तःधंगु फर्मुलाग झी सूत्र, मन्त्रग मन्त्र, गुरु मन्त्र धाइ नि सा, ठ्याक्कै गुरु मन्त्रग। पञ्चायत झीगु बुद्धिं यदि उबलय्‌सियापिं एमालेत, अयापिं माओवादीत, उमिसं नं उबलय्‌सियागु जनमत संग्रहखय् भाग कउ जुल धाःसा पञ्चायत उबलय् हे सिधीगु, हिता लाने माल वनागु अमिगु कुबुद्धि खँ यं। बहिष्कार, बहिष्कार धायेबिल, पञ्चायत हकनं सिधा अमिगु म्याद थाप्यं बिल। अथे याउ। तर झीगु पार्टीं पञ्चायतया दुने वानेगु इसारा यात। 2038 सालया रापसया चुनावय् नं झीसं भाग काल, 2039 सालया नं भाग काल। अथे जूबलय् झीसं पञ्चायतया विरुद्धय् ज्यासं वानेत, अले जनतात थानेत, जनतात आन्दोलित यायेत झीत अप्वः वान। अथे मेपिसं याये मफउ व ज्या याये मफउगु धात्थें धायेमाल धाःसा बुद्धि नं मचउ, बल नं मचउ अमिगु। ग्याउ, साफ जिक ग्याउ। राजाया शासनय् ज्यान कायेबी थ्वन धायेदिल। अले अपुं मेमेपुं अयापुं एमालेत माओवादीत 2042 सालय् तिनि अपुं निर्वाचनय् भाग कउ अपुंक। अले अथे जूगुलिं झीगु पार्टीत हाकनं सिधय्केया निंतिं 2045 सालय् राज्य स्तरं षड्यन्त्र यात झीगु पार्टी। यदि झीगु पार्टी अगुलिसिनं छु यात, नये मखिबा छु यात, मेलग झीसं छु, थ्व याना व याना छुं हे धाये मखु। छुं हे मयाउ खत धाःसा पञ्चायतं झीत हे सिधय्केत ताना खइ ला? व छौ खँ हे स्यू दनि सा। 35 सालं दरबार व भारतयागु मनूत मिले जुया ज्यानय् कायेत तान। वया बैठक, पार्टीयागु बैठक जू मखु, अथे लुटपाट, हतियार उठेयागु पति खँ जुइ मखु, बैंक डकैतीयागु खँ जुइ मखु, व अराजकतावादी जुइ धायेत झीगु पार्टी निर्णय, अमिसं यायेत ताउ निर्णय बदर यं ब्यवं, अथे हमला यं ब्यु। व धायेगु ज्या सुयागु धाःसा भारतयागु ज्या, दरबारयागु ज्या। अथे झीसं छुं छुं हे यायेत मताउ, झीके छुं हे शक्ति मरु जुल धाःसा अमिसं सिधय्के मौ आवश्यकता दइ ला ले सा? दइ मखु। 45 सालय् हाकनं सिधय्केत तान, लिपा लिपा नं वहे किसिमं अमिसं दमन यंनु च्वंगु खः। अ तक वयेनं 45 वर्ष दत निरन्तर अमिसं, अमि सहयां सहयां मज्यू छुं पार्टी दत धाःसा नेपाल मजदुर किसान पार्टी छगू हे जक। छाय् धाःसा नेपाली कांग्रेसं नं भारतं छु धाल व हे याइ। नेपाली कांग्रेस धायेमाः धात्थें खय्क धायेमाः धाःसा भारतं हे दय्कूम्ह पार्टी खः। माओवादी फुक्कं फुक्कं वात हतियार ब्यू नं, दाना पानी रसद पानी फुक्कं फुक्कं हे भारतं ब्यू। अथें दय्कूगु पार्टी भारत व खँ छाय् ग्याइ? वयां कतामारिचा प्याखं लुक तायेत दत। गुबलेसं सत्ताय् छ्वयाबी, गुबलेसं लिकाय् छ्वयाबी। अथे दय् दु अयामा ओली, प्रधानमन्त्री ओली। उबलय् झी छु महाकाली सन्धि जूबलय् भारतया पक्षय् पूरा हे शक्ति लगे यायेमाःपति महाकाली सन्धि थन्यु राष्ट्रघाती शक्ति, देशया हे सम्पत्ति स्वाहा जुइपति खँय् हस्ताक्षर यायेमाः। थ्व देउवा जुल, अले अथे थें दु ओली। अय्‌पुं मनूत खँ अफुन छाय् ग्याइ, अमेरिका छाय् ग्याइ? थ्व देउवा धायेमाः, थ्व एमसीसी लिसें तुं ज्वरे जूगु खँ। देउवा धायेमाः शेरबहादुर देउवायात ब्यह यं ब्यू हे अमेरिकी राजदूतं जुलिया चाङ ब्लक धायेमाःपति उबलय् स्यामा। आरजु देउवा तसकं धनीमाःपति अमेरिकां दय्कः हःमाःपति वाता गोलिसिं अफु निमा मिलियन ब्यू, अफु निमासित ब्यह याक ब्यू हे उबलय् स्यामा अमेरिकामा राजदूत जुलिया चाङ। अन्य अन्य फुक्कं प्रमाण दु। अकिं अमिउ अपुं गुलि तक ग्यंपुं धायेगु अमेरिकां नं स्यू, अथे थें तुं भारतं नं स्यू। अले न्ह्ययां न्ह्यये मज्यू पार्टी नेपालय् सुं दत धाःसा नेपाल मजदुर किसान पार्टी। अमिसं बांलाक स्यू। अथे जूगुलिं हे झीगु पार्टीत दब्याये, जिगु दब्याये, बुके ज्यूथाय् तक बुके गथे क्वथय् थुंगः च्वनेगु खः, क्वथय् थुनेगु धायेगु अमिसं स्वयाच्वंगु याःगु छगू कारण व खः। थथे झी सामान्य गे झीगु पार्टी उलि विकास हे मजू, झीगु पार्टीं आनानं त्याये मौ, थानानं त्याये मौ, त्याये हे मत्या। व ग्याःगु छगू कारण, मेमेगु नं कारण दयेफु, छगू कारण छु ले धाःसा झीत फुक्कं फुक्कं मिले जुया। गथे 54 सालय् मखु ला, 54 सालया स्थानीय निर्वाचनके थाना जक मखु, झी गना गना चुनाव ल्वाःगु खः, एमाले, कांग्रेस, राप्रपा थ्वपुं फुक्कं छपाः जू। अपुं उकिं झी विरुद्ध अपुं फुक्कं छगू न्हू पार्टी। उकिं नेपाल मजदुर किसान पार्टी प्रति अमिसं अय्‌मनं झी दब्यायेगु कोसिस याःगु छगू कारण छाय् जुइ मले धाःसा झीसं गुबलेसं हे भारतीयं धथें च्वनेगु मति मत। सिधा सिधा तक झी दाइपुं इन्डियाय् च्वंगु दिला, अहँ, भारतया हने सिल क्वछुक जुये माली किसिमया वय्‌कःपिन्सं छुं ज्या हे यं मति। अथे थें तुं अमेरिकाया दूतावासय् वानेगु, अखे दूतावासय् वानेगु, अथे धायेबलय् अमिसं धधथें, अमिसं ब्यूब्यू नय आनन्दय् च्वनेगु पति झीगु नेपाल मजदुर किसान पार्टी गुबलेसं स्वीकार मयाः। अथे याःगु जुल धाःसा जितः लगे जू, झीगु देश अतकया दुने मदये धुंकल जुइक। झीगु पार्टीया ल्वहंच्वंगु जूया कारण हे थ्व देश दयाच्वंगु। मेपुलिसिं झीसं टक्कर च्वने फः। सुस्ता काण्डयापुं झी थाना सुस्ता काण्डके सहभागी जुयादीपिं छिकपिं थाना दिए दी। उबलय् हे 22 साल मखु ला। 2022 सालय् झीसं मजिल थ्व भारतं झीगु थासय् हस्तक्षेप याःगु। सिमाना थ्व हे किसिमं अतिक्रमण यात धाःसा झीगु देश रहे जुइ मखु धयादिया। झीसं हे खनी पञ्चायत आपाचं दमनकारी उबलय्‌स्यां 17 साल नकतिनि 5 दँ तक दौ पञ्चायत लिसें राजा, पञ्चायत धायेगु मेपु मखु, राजा, दरबार, दरबार लिसें क, थ्व देश जोग्यं दयेत जिपुसां ल्वायेगु छपुं ल्वाये मफय्‌सा धयादियं झीगु पार्टीं खनी सुस्ताया विषयके नुवाः। उकिं थ्व फुक्कं खात दौ जुया कारणं इन्डियां झीत सह याये जी मखु। अले इन्डियाया मालिक थानेपुं एमाले माओवादी कांग्रेसं झीत छाय् बाकी तइ? अपुं फुक्कं मिले जुया छौ कारण थ्व। उकिं तर झीसं थ्व 45 वर्ष तक झीसं गुलि ल्वाउ खः, थ्व झीया निम्ति मखु, अखनं सरकारय् वानेया निम्ति, मन्त्री जुया निम्ति, छुं छुं शक्ति हासिल याया निम्ति नं मखु। झीसं ल्वाउ गुलि नं ज्या सना खः, मजदुर व किसानया हक व हितया निम्तिं, नापनापं देश जोग्यं तया निम्तिं। मेपिनिगु हने झीगु अथवा थ्व झीगु देशया अस्तित्व विलीन थमजु धायेगु कारण। व उद्देश्यखं झीगु नेपाल मजदुर किसान पार्टीं च्यासं च्वं। मखुसां जस्तो कि थ्व एमाले माओवादीत छिकपिन्सं स्यू हे स्यू, थ्वमिगु नां छुं छुं हे मरुबलय् थ्वपुं गन खः, गन खः, गुमां झापा, गुमां रोल्पा, गुमां रुकुमय्, अनायागु गामय् म्हित च्वंबलय् झीगु पार्टीं दरबारलिसें टक्कर च्वं। थ्वमिगु छुं अवशेष हे मरुबलय्, तर थ्वपुं थना वया, गथे पृथ्वीनारायण शाहं नं थना वया शासन यायेगुपति मतिइ तया थना कब्जा याःगु खः, व हे किसिमं येँय् वानेगु, सिंहदरबारय् तक थ्यंकेगु अथवा बालुवाटारय् वानेगु। व हे सोचखं वःपुं मनूत जूया कारणं थन देश बर्बाद जूगु खः। तर झीगु पार्टीं गुबलेसं गुबलेसं व मन्त्री छगू जुयेगु धाये व सामान्य खँ। व तःधंगु खँ मखु। मुख्य खँ किसानतय्गु हक व हित जुइगु ला कि मजुइगु, झीगु पार्टीं याःगु ज्या हे व नि सा। मजदुरतय् अथवा तसकं लिपा लाःपिनिगु हक व हित जुइगु ला कि मजुइगु, झीसं सदां सदां व ध्यानखय् तयाः जक ज्यासं। अथें झी न्हापायापुं वक्तातय्सं छुं छुं धाये, बाली काट्ने आन्दोलन धाल का, साँडे दबाव आन्दोलन धाल, भरपाई आन्दोलन धाल, भ्रष्टाचार विरोधी आन्दोलन धाल। अथे थें नं सुस्ताया विषयके जिं धाये धाये नं नाप नाप मेगु गुलि नं झीसं आन्दोलनत मोहियानी हकयागु सम्बन्धके जुल। व फुक्कं जनतायागु दथुइ ज्यासंसां जनतायागु सुख व दुःखके साथ ब्यूब्यूं थाहां वःगु पार्टी सुं दत धाःसा नेपाल मजदुर किसान पार्टी हे। माओवादी गथे थाहां वःगु झीसं मसिया ला? बन्दुक छछाक झी जा नयेया निंतिं बन्दुक ज्वंगु थ्वपुं पिहां वःपुं पति। थन थ्वमिगु अवस्था छु दत झीसं सिया, बांलाक सिया। नेपालय् दक्वसिया मध्ये भ्रष्टपुं सुं दत धाःसा माओवादी, म्हिगः माओवादी जक फुर्ति फार्ति त्वःतपुं। दक्वसिया मध्ये भ्रष्टाचारय्। छन्हु व दिं नं वइतिनि झीसं लँर्गस च्वने फय्के म्वाः। छन्हु व दिं नं वइतिनि गुखुन्हु थ्वमिगु नं फुक्कं थ्व गुलि नं साप जिक फुर्ति फार्ति त्वःत च्वंपुं खः, थ्वमिगु नं छपला छपला अथवा छपु छपु झीसं जनतां अमिगु नं झी प्रमाणत अथवा अमिगु विषयखय् नं जनतां छन्हु हिसाब किताब मागे याइतिनि। व जु हे जुइतिनि। न्हापा नेपाली कांग्रेसं नं गुबलेसं सोचे मयाः, जस्तो कि गोविन्दराज जोशी, उबलेस्याम्ह गृहमन्त्री, उबलेस्याम्ह शिक्षा मन्त्री, थन नां न्यने दत धाःसा। अथे थें तुं मेमेपुं उबलेस्यापुं नेपाली कांग्रेसयापुं खुमबहादुर खड्का धया मेमेपुं नेपाली कांग्रेसयापुं कैयौं मन्त्रीत गथे लिपा हिसाब किताब पिहां वःबलय् थ्वपुं जेलय् वाने मवः खः, अकाल मृत्यु वरण याये मवः खः। अथे अयापुं एमाले व माओवादीतय् नेतात गुलि नं चुरीफुरी बढे जुयाच्वंपुं खः, लुटपाट यानाच्वंपुं खः, थ्वमिगु नं छन्हु जनतां हिसाब किताब काये कइतिनि, थ्वमिगु अन्त्य अवसान उलि तापाइ मखु। पञ्चायत ढले जुइत 30 वर्ष बिते लगे जुल। नेपाली कांग्रेस 2048 सालया चुनाव, 2049 सालया चुनाव स्वपुं न्हापायापुं अग्रजतय्सं छिकपिन्सं मतिइ तयादियागु दु ला? नेपाली कांग्रेस थापाचा तुसु थें गांगः वानि धाये। सुनां हे मतिइ मत। 205 खे 113, 113, 14 हःपुं। दुई तिहाई बहुमत उबलय् हःपुं 2048 सालय्। तर नेपाली कांग्रेस, शेरबहादुर देउवा, अरे यार, तपाईँहरूले त मलाई त खत्तमै पार्नुभयो नि धकाः म्हिगः बालुवाटारय् न्वातां। ओलीया अयाम्ह प्रधानमन्त्रीया हने, जिं छिमिसं धड्डथें ज्यासांगा झन झन जितः काठमाडौं वयागु हालत। दक्वसिया मध्ये निरीहम्ह, दक्वसिया मध्ये एकदम निर्बलम्ह सुं प्राणी दःसा म्हिगःयाम्ह आपाचा शेर थेंम्ह नेपाली कांग्रेस व स्याल बराबर जुयाच्वंगु दु। अथे थें तुं थ्व माओवादीत देशय् त्याकल, त्याकं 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 सिंहदरबार छगू त्याके बाकी दनि, 80% माय्कं देश जिमिगु कब्जाखय् जुल धकाः पिहां वःपुं मखु ला माओवादीत। अफु अमिगु अवस्था छु दु? सभामुख छगू पदया निंतिं भैलखय् लु थें तुं लुयाच्वंपुं प्रचण्डपुं मखु ला। थ्वमिगु अवस्था जनतां थुये थुल नि सा। अथे थें तुं ओलीयागु अवस्था जिमिगु पार्टी गुट गुट जुल, खतम जुल, चिरा चिरा जुल, जिमि मिले मजू, थ्व छु जूगु जुल धायेदिया ओली वया शान्ति मरु। अयाम्ह प्रधानमन्त्री, अमिगु अवस्था थ्व खः। तर थ्व हिसाबं झीसं मूल्यांकन यायेगु जुल धाःसा विदेशीतय्गु ध्यबा नल धाय्कि व अवस्था जुइगु जुयाच्वना। विदेशीतय्गु चि नल धाय्कि अथे जुइगु। दरबारं धथें च्वनेगु, म्हिगः दरबारं धथें च्वन, लिपा भारतं धथें च्वन, अमेरिकां धथें च्वन, अमिगु बलं छुं हे भ्याये जूपति मखुत, सम्हाले यां सम्हाले याये मफं। नेपाल मजदुर किसान पार्टी उलि तःधंगु पार्टी मखु खः का। तर थौं तक थ्व 45-50 वर्षया इतिहासय् सुं विदेशीतय्गु झीसं चि नउ मरु, सुं विदेशीतय्गु छर्का धिबा झीसं क्वत्यय्क नयातउ मरु। दरबारया हने राजालिसें गुलिसें सिल क्वछुयागु किसिमं नेपाल मजदुर किसान पार्टी व्यवहार याना मयाः, बरु जिपिं ल्वाल्वां म्वाये संघर्ष यायां हने वाना, गुलि दता उलि अन्तिम छमा जक बाकी दतले नं जिपिं ल्वायेगु त्वःतेगु मखु। छाय् धाःसा थ्व देश जोगया निंतिं अथे ल्वाइपुं शक्ति मं। ल्वाइपुं मत धाय्कि देशयां खतम जुइगु। उकिं थ्व विषयखे नेपाल मजदुर किसान पार्टीं छु यात, नेपाल मजदुर किसान पार्टीयागु योगदान छु धायेगु विषयखे थ्व फुक्कं झीसं न्हापा न्हापायागु आन्दोलन, न्हापा न्हापायागु संघर्ष झीसं पुइक स्वत धाःसा झीके तिको गौरवया लायकगुपति इतिहास सुयाके हे मरु। अय्‌नं तुं झी नारायणमान बिजुक्छे झी पार्टी अध्यक्षज्यू, वय्‌कःयागु छवि अथवा झीगु पार्टीयागु नेतृत्वप्रति सुनं सुनं हे थौं तक छपाति झी ल्हाःपातिं धाये, सुनं हे खबरदार छम्ह नेतां थथे यात धकाः थौं तक धाये फयाच्वंगु मरु। तर झीसं अथेकं स्वयेबलय् अःयापु नेतात, मेमेगु पार्टीयापु नेतात न्हिच्छि न्हिच्छि चच्छि चच्छि मनूतय्‌सं ब्वःबियाच्वंगु दु। न्हिच्छि न्हिच्छि चच्छि चच्छि। छमिसं थ्व याःगु मिले मजू, थथे यात, अथे यात धयादिया अमित जनतां सराः बियाच्वंगु दु। तर नेपाल मजदुर किसान पार्टीत अहँ, व किसिमं जनतां महितां स्वये मवःपति छुं झीसं नेपाल मजदुर किसान पार्टी यंच्वंगु मरु। छाय्‌धाःसा झीगु पार्टीं निस्वार्थ सेवा यायेगु राजनीति धाःसा जनताया सेवा यायेगु बाहेक जिमिगु छुं हे स्वार्थ मरु। देश जोग्यु तयेगु बाहेक जिमिके मेगु सपना मरु। थ्व देशत हज्याकेगु, बरु थ्व देशय् ज्यासं नइपुं जनतातय्‌गु व्यवस्था हयेगु। अकिता छु धाइ? समाजवाद। समाजवादी व्यवस्था हयेगु, व मजदुर व किसानतय्‌गु व्यवस्था जुइ। व समाजवाद हयेया निंतिं जिपिं ल्वाल्वां तुं वानेगु, हाहां तुं वानेगु, संघर्ष यायां तुं वानेगु। नेपाल मजदुर किसान पार्टीं धायेच्वंगु थ्व हे जुल। उकिं थ्व झीगु पार्टीत गथे झीसं 45 दँ 50 दँ तक औपचारिक रूपं स्थापना जूगु जक झी 45 दँ दौ जुल का। धात्थें धायेमालसा झीगु पार्टीयापिसं ज्यासं दिउ 60 दँ तक। 60 दँ। थ्व 50 दँ 60 दँ तकयागु झीगु इतिहास झीसं बांलाक इलय् ब्यलय् छन्हुं तुं कांगां, छन्हुं तुं न्यंगां झीसं न्यने फइ मखु। इलय् ब्यलय् झीसं अवसरत मिल्यं काने दत धाःसा, न्यने दत धाःसा, न्हापा न्हापायागु खँ जस्तो कि जिपिं थथे थाना वयेगु धायेगु, न्ह्याक्व हे अतिथि धयादिउसां, न्ह्याक्व हे धयादिउसां, जिमि नं पुलां पुलां छुं खँ न्यने दइ ला? पुलां पुलांपुं कार्यकर्तात पाखं जिमि नं हकनं सीके दइ ला, थुइके दइ ला? अले अथे पुलां पुलां खँ थुल धाय्‌किं हनेवान्ता अप्वइगु। पुलां खँ छुं हे मसिल धाःसा जिपिं नकतिनियापिन्त हनेवान्ता नये थाकुइ नि सा। न्हापायागु नं ज्ञान दत, अःयागु नं ज्ञान दःसा जक हने, लिपा छु यायेगु धायेगु बुद्धि पिहां बी। व हिसाबं नं जिपिं थन बुद्धि कवयागु, भाग कवयागु खः। उकिं झी सकलें मिले जुयाः थ्व छु यायेगु ले सा? झीसं छगू मतिइ तयेमाः व खः। पार्टीयागु स्थापना दिवसके झीसं सकलेसिनं मतिइ तयेमाः, झीगु पार्टीत थाकाया निंतिं झीसं छु यायेगु ले? सकसिनं झी कन्हय् बुइगु जुल, झीगु पार्टीयागु स्थापना दिवस कन्हय् जुल। अथन छकः छेँय् वं मतिइ तयेमाः, झीगु पार्टीत जिं गुलि ग्वाहालि यानाच्वनागु दु। न्हापा गुलि याना, जि बःदतले याये नं, फतले याये नं, अयां बातिकं याये मखुत धकाः व मतिइ तयादिया ला? व नं मनं मनं छकः मनकथां ल्हाकादिसँ। न्हापा न्हापा याथें तुं अनं याये, छाय् मयाये? न्हापा मरुबलय् जिं याये नं, छजु वसः पुने मखांबलय्, मचाखाचा ब्वंके मफयाबलय्, छेँ बांलाक दाने मफयाबलय्, प्वलं ह्वगां ह्वने मफयाबलय् जिं पार्टीत छमु, निमु, स्वमु गुलि फया उलि बिया। जिके दाये वल। अय्‌सां जिं ग्वाहालि मयाः, जिगु धर्मया मब्यू धकाः व नं खँ मतिइ वइ। उकिं झीसं मतिइ छु तयेमाः धाःसा, झी गथे धर्म कर्म खय्, झी बुद्ध धर्मयागु खँ वइबलय्, मेमेगु धर्मयागु खँ वइबलय्, व धर्म प्रचार जूबलय् छगू कारण छु ले धाःसा, हज्याःयागु कारण फुक्कसिनं छमु छमु दान, मुठी दान, अटक नं यंच्वंगु दनि। 50 व 5 व चानचुन वर्ष दत बुद्ध जन्म जू। 25 माय्‌क वर्ष दत। बुद्ध नं छु स्यं ला धाःसा यक्व यक्व बिये म्वः। फयां फति गाछि थःम्हं नं फथें बियादिसँ। व मुठी दान अटक नं झी भिक्षाटनय् वानी नि सा। व यंच्वंयागु कारण छु ले धाःसा झी अथे छमु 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 झीसं बियेबलय् व छद्वं दइ, व छद्वं दइबलय् झीसं ज्यासानेत हनेवान्ता अप्वइ। व सन्देश वःगु धाःथें। अथे धाःथें तुं छिं पार्टीत, झीसं नं पार्टीत, जि छम्ह व्यापारी जुल धाःसा, जि व्यवसाय ताते पल्टे जुयाच्वंगु दतले नं, तर जिगु पार्टीत जिं म्वाक च्वनेगु। झीसं उलि मतिइ तये फत, झी थासय् मखु, जिके आम्दानी 5000 दु, जिं ङार्का ध्यबा हे मबियासा जितः लगे जू, उलि पाय्‌छि मखु। झीसं आर्थिक रूपं नं अथवा छु छु किसिमं फः, न्हापा झीसं छु ऋतुकालीन चन्दा धकाः धाइ। यदि ऋतुकालीन चन्दा झीसं उठे मयाःगु जूसा झीसं 100 फः ला, 500 फः ला, 300, 500 गुलि फः। व किसिमया सहयोग याये अनिवार्य बानी दये हे माः। जिं व अकिया लागि यंच्वंदिउपिन्त यक्व यक्व सुभाय्, धन्यवाद। यदि झीसं मयाःगु खत धाःसा व याये हे माः। व ग्वाहालि यायेगु भावना दतले झी हज्याये फइ, भिंगु मति जुल। ग्वाहालि चालि यायेगु मखु, ताके लासा कायेगु धायेगु मति तल धाय्‌किं खतम गः। बोलेसे व नाफा नयाच्वंसां मनय् दुने वया शान्ति छखे हे दइ मखु। अकिं थ्व विषयखे व्यवसाय खय्, व्यापार खय्, अले छुं ज्या खय्, कर्मचारी हे थजुयादिसँ अथवा छुं कि झी लँ च्वंपिं मनूतय्सं झीसं ग्वाहालि पार्टीत आर्थिक रूपं नं बी हे माः। अले नापनापं झीगु पार्टीं दिक्व सुं सुं हे पार्टीं झी पत्र पत्रिका पिकायेगु, साहित्य पिकायेगु, कार्यक्रम यायेगु, अनेक थनेक अन्यौ। झीगु पार्टीके सरकारके मरु। मेमेपिनि छु याइ ले धाःसा छगू पत्रिका पिकाये माल धाय्कि 5 लाख, 10 लाख सरकारं बीगु जुयाच्वनागु। अमिया अथें पिकाइ, तर झीगु पार्टी जनताके हे सहयोग काया झीगु पार्टीं पत्र पत्रिका, किताबत पिकायेच्वंगु दु। व धायेगु छु ले धाःसा छमिसं जिमित मसः मथू धकाः धायेगु मखु ला? जिमिसं कवा बुद्धिं ल्वाये मसां नं जिमिसं बुद्धिं नं ल्वाये। क जिमिसं पिकायेगु किताब थ्व, क छमिसं नं आँट दःसा थ्व मखु धकाः पिक। फुक्कं थासय् थें धकाः हवाने फइ मखु। झी हवाने मफउ थासय् छु पत्रिका छ्वयाबी, किताब छ्वयाबी, बुद्धिं नं ल्वाइ निसा, भोटं ल्वाइ धाइ निसा। झीसं पत्रिका पिकायेच्वंगु, किताब पिकायेच्वंगु व हे हिसाबं। उकिं झीगु पत्र पत्रिका छपा छपा झी व मजदुर छपा पिकायेत, श्रमिक छपा पिकायेत, छपा झीत ङारकां बीगु जुल धाःसा व छिं मतिइ तयादिसँ, व श्रमिक छपा हे ङय्‌रका वंगु। व ङारका वंगु मखु, ङय्‌रका वंगु। अले अय् पिहां वइ ला धाःसा सरकारके नं कायेगु मखु, अमेरिकाके नं फ्वनेगु मखु, भारतके नं फ्वनेगु मखु, अले बुया वइ मखु। बुया मवइसा छु याये माल? झीसं ग्वाहालि याये माल। झीसं हरेक महिना, हरेक अवसरके झीसं पार्टीत आर्थिक सहयोग यायेगु, नापनापं व पत्रिकात झीसं छेँय् कायेगु, ब्वनेगु, न्यंकेगु, सल्लाह यायेगु, अन्तर्क्रिया यायेगु। अले किताबत नं झीसं कायेगु, व स्वयेगु, अले ब्वने मसःपिं पासापिन्त झीसं न्यंकेगु। झीगु पार्टी यंच्वंगु अकिता न्हापा न्हापासा झीसं जस्तो कि प्रौढ कक्षा चले यात निसा। जितः लगे जू व नं 2040 साल वरपरया खँ जुल। 26 दँ हां, 36 दँ हां अथवा झी थौं स्वये 30 दँ हां धाये। 30 दँ हां झीत साफ साफ जिक थ्वमिके एसएलसी पास जूपिं मरुपिं मनूतय् साफ जिक क्रान्ति यायेगु धायेदियो। हिवाय् चिवाय् याकच्वंपिं थन पुस्ताय् थना हे दी निसा। अथे धौ जुलिं झीसं अय्सा प्रौढ कक्षा चले यायेगु। अथे धौलिं अय्सा साक्षरता कक्षा चले यायेगु धायेदियो। आखः स्यनेगुपट्टि ज्या यायेगु खः निसा। जुजुं, जुजुं, जुजुं झीसं स्कुलत चले यात, कलेजत चले यात, हने वंच्वंगु दु। व धायेगु नं छगू किसिमं मेपुलिसें बौद्धिक रूपं जिमिके बुद्धि सुद्धि मरुपिं धायेगु मखु ला, क छमिसं बुद्धिं ल्वायेगु जिमिसं, ज्याखँ ल्वायेगु, सीपखँ ल्वायेगु, क्षमताखँ ल्वायेगु धायेदियो, झीगु पार्टी उकातं सःच्वंगु दु। उकिं झीगु पत्र पत्रिका म्वाके मालिउ, किताबत हने यंके मालिउ, प्रचार याये मालिउ छगू कारण थ्व नं। थ्व विषयखे नं झी पार्टीयापिं कार्यकर्ता, पार्टीयापिं समर्थक, शुभचिन्तकतय्सं मयासें मगाःगु छगू खँ ज्या थ्व जुल। अले न्हाचः नं धयादिल, सुनं झीत मखु खँ झीगु विरुद्धय् सुनं धाल धाःसा अय् तुं त्वःतेगु खँ जुइ मखु। व गय् जुयाः च्यापसलय् थजु या गनं थजु, सुनं झीत मखु धाये धाःसा वलिसें पार जुइगु किसिमं झीसं धायेम्ह, हालेम्ह, आना झीसं फौ, झीसं गु किसिमं खँ ल्हाये मखु खँ, खँ ल्हायेम्ह। जिपिं संसदय् वनेगु निसा। संसदय् नं आना झी मुकामुखि य्वाने ज्यू यां खँ मखु। आना जुइ धायेगु छु बुद्धि हे, विचार हे, सिद्धान्त खँ ल्हायेगु जुइ। आना जिमिसं सःच्वंगु जुल, केन्द्रीय संसदय् सःच्वंगु जुल, अथे धाये थें तुं झीसं नं त्वालय् त्वालय् थासय् थासय् झी गना गना ज्या य्वानेगु खः, गना गना व्यवसाय य्वानेगु खः, गना गना जिल्लाय् वनेगु खः, आना नं झीगु पार्टीयागु प्रचार यायेगु, झीगु पार्टीयागु भावना आना तुंगु मनूतय्त नं बीकेगु। मखुसा कवा, जिमिथाय् वये स्ववा, जिमिथाय् पार्टी अफिसय् वा, जिमिपिं कार्यकर्ता नेतातलिसें खँ ल्हाः वा धायेदियो। मनूतय्त साल हयेगु। न्ह्याबलें भैलखा जक साल च्वंया झी थासय् लाइ या मखु। झीसं मनूत साल हयेगुपट्टि प्रयास याये माल। व याये फत धाःसा झीगु पार्टी हनेवानी का। न्हिच्छिं चच्छिं व झीगु पार्टी विकास मजुल का, हारगं हालां जुइ मखु। झी वाने माल। झी कार्यकर्तात जिल्ला जिल्ला झायाच्वंगु दु, झी पार्टीया स्थापना दिवसया अवसरय्। अथे धाये थें तुं विद्यार्थीत कलेजय् वानी, मास्टरत ब्वंक वानी, व्यापारीत थासय् थासय् वानी। आना आना नं झीसं झीगु पार्टीया विषयखे थथे जुयाच्वंगु दु, अय् अय् जुयाच्वंगु दु धायेगु विषयखे छलफल याये दत धाःसा झीगु पार्टीया भावना नं मेपिन्त बिये फइ का। थ्व विषयखे नं झीसं बांलाक मतिइ तये। थौंयागु दिनखे झी स्थापना दिवस यायेगु अवसरखे झी सकलसिनं कि अकिता छु धाये धाःसा आत्मसमीक्षा याकचा च्वंगु छकः मेपिसं सुयातं नुम्वासे एकछिन जिं छु यंच्वना अथवा थौं थथे थाना धायेगु काथं जिं यंच्वनागु दला कि मरु। जिमि झीगु पार्टीया झीत थथे यंतौ द, गुण लगे यंतौ द, झीसं अय्सा छु लिता बियाले, झीसं छु गुण यंच्वनाले, व विषयखे नं झीसं सोचे याये फत धाःसा, आत्मसमीक्षा याये फत धाःसा, झी हजियात अफुइ, झीगु पार्टीत मेपिसं क्वथय् थुनेत तांसां अफुं सफल जुइ मखु, अफुं आफै हे ध्वस्त भस्म जुया वानी, झी जुइ मखु। अमिसं यायेत ताउँ झीत पञ्चायतं नं झीत बाकी तयेगु मखु धायेदियो, सास्ती याये जिगु याउ। पञ्चायत मदया वां हे, पञ्चायत खतम जू हे 30 दँ तक। व 30 दँ तक टिके जुला, झीत सिधय्के जक वां, बरु झी 45 दँ फुंगः 46 दँखय् झी हने वंच्वना। उकिं झी न्हापा न्हापा धाइथें तुं सार्किं सराः बियावं सां सी मखु धकाः धाइ नि सा। हो, अज्याःगु प्रतिक्रियावादीत, जनतायागु शत्रुतय्सं झीत गाले थुनेत तांगं झी अथे जुइ मखु। झी अझ नं ल्वाल्वां, अझ नं हाहां जनतायागु सेवा यायां झीगु पार्टी हज्याःगु च्वनी तिनि। अकिया निंतिं झीसं समर्थन, अकिया निंतिं झीसं साथ, अकिया निंतिं झीसं ग्वाहालि यायां तुं वंच्वनेमाः। थुकिया लागि छिकपिं सकलें पाखं ग्वाहालि यायेगु अपेक्षा यानां अ तक झी 45 दँ 46 दँ तक मदिक्क झीगु पार्टीत थाकाया निंतिं ग्वाहालि यानाच्वंपिं सकलें पुलांपुं, न्हूपुं, युवा कार्यकर्तात सकलेंसित पार्टीया पाखं नं यक्व यक्व शुभकामना दु। छिकपिन्त नं यक्व यक्व, छिकपिन्सं सियादीगु दुःख झी पुलां पुलांम्ह कार्यकर्तात विशेष यानाः छिकपिन्सं मतिइ छु तयादीसा मतिइ क्वतुक दये मते। छिकपिन्सं यंदीगु दुःख छतिं छतिं सिति म्वाःनि। झीगु पार्टी अझ नं न्हापा स्वयाः नं बल्लाक हने वंच्वंगु दनि। मेपिन्सं धथें न्हूसा नं धाये नं, मेपिन्सं धथें मखु, झी अझ अप्वः, अमिसं धथें, अमिसं मतिइ तस्वयाः नं झी यक्व बल्लाः। तर बल्लाकें तुं मानि, अझ नं हज्याःके मानि, झीसं सेवा याये मानि धायेगु छिकपिन्सं मतिइ तयादिसँ। न्हूगु पुस्ता झीसं तयारी याये मानि, अकिं छुं विवाद मरु। झी युवात, विद्यार्थीत, शिक्षकत झीसं यक्व यक्व तयारी याये मानि, व विषयके झीसं कुतला जरुर यायेमाः। थ्व विषयके नं झीसं मतिइ तये, कन्हय् नं झीसं दत्तात्रेय झी न्हिनय्‌सिया 2 बजे आना कार्यक्रम जुइ। आना भचा तःधंगु पिने जुइगु कार्यक्रम जुल। छिकपिं सकलेंसित कन्हय्‌यागु ज्याझ्वःखय् नं ब्वति काये दयेया निंतिं झी अनुरोध यासें जिं बिदा फ्वने। हस्, सुभाय्।